महाराज जी, कई दिन लगा दिए आपने तो। के बात, कै बै बुला लिए? छोरा के ब्याह में बुलाया था, मखा जी जरूर आणा सै, अर आए नी। बेटा, इतने काम हो जाए हैं, कित कित जावां, इतने फोन आ जाए हैं। इबी उरे तै निकलूं था, मैं सोचा, मखा कई बार फोन आ लिए, मिल ल्यां भगतां तै भी। महाराज जी, हम तो डेरे में भी गए थे, फिर आप मिले कोनी न। मन्ने न्यू सोचा, ब्याह में पक्का बुलाऊंगी महाराज जी ने, फिर आप आए कोनी। अर एक बात और है, ये बालकां कानी देखो किमे निगाह मार के न। माँ, उनकी के बूझणी है, वो तो सही सै, मेरी बूझ ले ना। तेरी नहीं बेटा, मैं सारा घर की बता दूंगा, क्यों टेंशन लेवै है? अर तेरा के देखणा है, संसार के झंझटां में ना पड़े, दो एक साल पीछे डेरा में आ जाइए मेरे धोरै। महाराज जी, इसने तो छोड़ो, ये तो न्यूए बैंडे जा है, किसके करम फोड़ द्यां। अर आप आली बात सही सै, थोड़े दिन पाछे इन्ने थारे धोरे छोड़ूंगी। महाराज जी, एक बात और बताओ मन्ने, ऊं तो घर में सुख शांति सै, पर दो एक किल्ले लेण की कहवां थे बालक, देखो लाभ होगा के ना उसमें। बतावांगे। इब तो सुख शांति लाग्गै थमने, लेकिन जो भविष्य मन्ने दिख रहा है ना, कोई सुख शांति नहीं है। महाराज जी, इसा तो मन्ने किमे लगदा कोनी, फिर भी जब थमने दिखै है तो खुल के बताओ, बात के है? ऐसा है, जो भविष्य मैं देख रहा हूँ ना, आण वाले टाइम में ये बिल्कुल ऐसा हो जाएगा जैसे नदी के दो किनारे चलेंगे साथ साथ, लेकिन रहेंगे दूर दूर। न्यू ना करो महाराज जी, मेरा तो बस्या बसाया घर ए उजड़ जाएगा। ये बालक ए ठीक ना रहेंगे तो फिर म्हारा के उठा है? इनका करो किमे न किमे समाधान, घर बसा लें अपणा ये। कोई नहीं, चिंता ना करो। कालों के काल महाकाल शिव शंकर पे विश्वास राख, प्रभु परमात्मा का नाम ल्यो, ठीक है? कोई ना कोई तो समाधान इनका काढ आएंगे। बाकी तो मैं थोड़ा जल्दी में हूँ, डेरा में आ जियो, समाधान हो जाएगा। परमात्मा पर भरोसा राख, वो सब करेंगे भले। अब वो तो ठीक सै बाबा, फिर चाय पाणी बणवा रे जा एक बार महाराज जी खातर। बीमारी लागी के, फूल मुरझा गे सारे। बीमारी इनमें कोनी लागी, तेरे घर में लागी। सारा टोया ही तने। महाराज जी आ रहे थे, कोई सा भी ना पाया, मैं अर संदीप थे बता। फिर चाह पाणी प्या देंदी। हमने तो प्याई ए सै चाह पाणी, थमने भी तो देखणा चाहिए, कोई घर में आ रहा है। फिर डटे कोनी, चले गए? चले गए, वो न्यू बोले, बेटा जाणा था मन्ने किते बाहर जागा। फिर के बूझ्या? महाराज जी न्यू कहा, थमने इब तक खुश लागैं हैं ये बालक, अर आगे जाके ये दोनों न्यारे न्यारे हो जाएंगे, इनकी बणे कोनी। मैं तो कहूँ थी, महाराज जी इसी किसी बात करो हो? न्यू बोला, बेटा कोई बात कोनी, किमे ना किमे करांगे समाधान। या तो किमे ना बात, हर घर में छोटी मोटी बात होंदी रहे है। तेरा मेरा के रोला कोनी होया कदे? मैं तन्ने छोड़ के चला गया, अक तू छोड़ के चली गई? या बात कोनी, मन्ने तो इस बात की चिंता हो रही है के न्यू कह ये कट्ठे कोनी रहवैं, समुंदर के किनारे की ढाल अलग अलग पाट जांगे दोनों। अर आपां तो शुरू तै ए मानां हां इसने, पहले भी बहुत कुछ बात पूछी हां आपां ने, सारी साची पाई है, इब के झूठी पावैगी। तन्ने छोरा बहू में कदे इसा लाग्या है? अरे दाऊ रहण लाग रहे हैं, दोनों समझदार हैं, अर जो होगा भगवान ने करणा है, वो तो होके रहेगा, डरणा के फिर उस चीज तै। स्याणा तू कोनी समझदा इन बातां ने, ढूंढ उजड़ जाएगा। इनके उपाय होया करें हैं, बाबा ने बताया सै, एक बै डेरा में चालणा है। अर तन्ने तो कदे मेरे ती किते ले जाणा नी, तीर्थ धामां पै आप बांधै है मंडासा अर भाज ले है। मैं तो आड़ै घर में ए रहगी, धंधा पीट पीट के ने। सौ बै न्यू समझा रख्या है, किते तीर्थ धामां पै जावांगे तो अपणा भला होवैगा। तो चाल पड़ांगे, इब काल चांदणा आ जा, खाटू श्याम हांड आवांगे। ठीक सै, देखूंगी कद ले जाएगा, अक यो ढूंढ उजड़ लेगा जब ले जाएगा। किते न ढूंढ सरकदा यो, तेरे तो एक बार दिमाग में बहम हो गया ना, वो ही हो जा है। मेरा तो ये बहम लिकड़ै कोन्या, इतना ना ठीक हो लेंगे बालक। अर डेरा में जाणा सै, कद चालेगा न्यू और बता दे मन्ने। चाल पड़ांगे। सामान समून ल्याणा है वो। छोरा बहू आगे जिक्रा ना कर दिए इस बात का। नहीं, ना तो कोनी करूँ मैं, नाट गया था महाराज जी, न्यू बोला उनका आगे जिक्रा भी ना करिए बेटा। खामखा टेंशन और हो जाएगी इनके। और के, यो तो भला हो बेचारा का आ गया, ब्याह में भी वो न्यूए कोनी आण पाया, जब ब्याह में आ जावै रे तो इनकी कुंडली दाऊं दिखा ली और मैं तो। वो कपड़े काढ रखे थे ब्याह आले, दिए के नहीं बाबा ती? ओहो, वो फूट गए करम मेरे तो, वो भूल गई मैं तो। ये तेरा दिमाग एक ए जगह घूमेगा, के याद रहेगा तेरे? बस स्याणा, वो चालांगे जब ले जावांगे, और के करां इब। आ जा, इब चाह की घूंट पी ले। सही है भाई, मेरे पर तो, मेरे लिए तो ये बात कोनी होंदी, तेरे लिए तो बड़ी करूँगा। हाँ, ठीक है, चौगरदे देख ले, कदे लठ ले खड़ी हो, फोन कटते मारै तेरे सर में। बाहर नहीं खड़ी है, मुँह देखा किस तै बतलावै है। मेरा नंबर काट दे। हाँ, नंबर काट दे। यो कंबल दियो एक बार मेरे ते। चल ठीक है, करूँ हूँ। दे दो। के करेगी इसका? बाहर सूं माँ धोरै। क्यों? बाबू कोनी ना आज। यार, फिर तो एक बात बता, मैं ही चल्या जाऊँगा खेत में। या बात थम इब कहो हो, जब बाबू जावै था जब क्यां तै ना गए, जब तो वो भेज दिया एकला। मन्नै नू बेरा हो नू बणेगी, मैं क्यां नै जाण दूंगा, चल्या जाऊंगा। चल उरै आ। हाँ। मैं नू सोचूं था, कई दिन हो गए, कल फिल्म देखण चालां, बढ़िया फिल्म लाग रही है। किसी बावली बात करो थम, फिल्म देखण के दिन रह रहे हैं? ब्याह दिए थे दिए, अपणे काम पर ध्यान दो, लंगवाड़ा की ढाळ हांडण की जरूरत ना है। के लंगवाड़ा की ढाळ हांड लिया, बूढ़ा हो गया इब मैं? ब्याह ना होया, मेरा ना के हो गया, छोरे आले सोके मरवा दिए। तो के सारी हाण छोरे बणे हांडी जाओगे? दिन होया करै फिल्म देखण के भी, हांडण फिरण के। नू ना है जब जी करै जब मुंह उठा के चाल दिए। यार, एक बात बता दे, वे थिएटर में कपल सीट लाग रही, वे क्यां खातर हैं? ब्याह तै पहले जो छोरा किसे छोरी गेल्या चल्या जा तो गलत है, अर ब्याह होया पाछै लेके जाऊं तो लुगाई नू कहै है टाइम हो है। कद हो टाइम है? ना जी, ये फिल्म के देखण की हो हैं, के बेरा किसनै बणा दी। और तो रुपया का खो करणा है, और 70 आदमियां के बीच में बैठ के देखणी, के बेरा किसा सीन आ जा, मन्नै तो शर्म आवै। अरे जाण दो मन्नै, घणी बातां का ना लाओ, ना माँ नू कह देगी, जांदी है छोरे धोरै बैठगी। दूध धरया रसोई में, पी लियो। मैं तो राजी हूँ, तेरी बता। कित लकड़ी तोड़ूं माड़ी, काम में ना निपटे। चल ठीक सै, करूँगी बाद में। किस तै बात करै है? बाय। बेबे का फोन आवै है। बेबे का, किसे और का? तुम क्यों बावली बात करया करो? बावली बात कोनी करता, तेरा फोन चेक करा मन्नै। क्यों, के काम सै? तू मन्नै साची बता, धोखा तो नहीं दे है? कदे मैं माथा पकड़ के रोए जाऊं आड़ै। धोखा तो मेरे तै इस राम नै दे दिया, मेरी जिंदगी में तू लिख के ना, डेढ़ टांग का तन्नै छोड़ के कड़ै जांगी मैं? यो ही तो नुक्स हो गया, जाए तो छोड़ के जा सकै है, तेरा फोन मन्नै दे दे। मैं नू करी सै, कुछ प्या दूंगी, कोनी देंदी, जा आड़े तै। क्यों जाऊं? मन्नै फोन दे दे तेरा। मन्नै या तो घर नै चला जा, और ना तो लकड़ी ठा के ले जाणी पड़ेगी थमनै। लकड़ी ठा के मैं कोनी ले जाऊं, मन्नै तू फोन दे दे, मैं कोनी मिले, जा। किसी बात करै तू? के है? बोले। मैं क्या बोलूं? फिर फोन चेक करने आया चाल के। स्कूल में गए थे कदे? स्कूल में तो कोनी गया, फिर क्या हो गया? मैं देखूं कोनी दुनिया नै। जा, तन्नै वही खेलना लूडो वाला गेम, अपणा में खेल ली जा। के? पुदीने के पत्ते तोड़ लाइए। फिर तू तेरी बुआ के जा रहा है? ना, मैं चटनी बना लूंगा ना। हाँ, तो हाथां मेहंदी लाग रही है। तो फिर क्या दिक्कत होगी? आगै नै तोड़ ले, वो आगै नै। तोड़ लाइए ना। आगै नै ले, तोड़ लाइए ना। सारा काम मैं ही कर लूं, किमे ना करिए। मधु। हाँ माँ। वो पल्ली कड़ै गेर दी बेटी? ले मैं घास काट ल्याऊं खेत में तै। पल्ली आड़ै गेर राखी माँ, तूड़ी आले में धर राखी। पल्ली तो ठीक बेटा, यो के भेस बणाए राख्या सै तू? भेस? और के, ना माथा में बिंदी, ना हाथां में चूड़ी, के बात है, बाळक सै तू? माड़ी सिंगर डोर कराया कर बेटी, नई नई सै, छोरा के सोचेगा? माँ सिंगर तो रही, और कुकर सिंगरया करें, मांग भर राखी, लिपस्टिक ला राखी। इसनै सिंगार कह सै तू? ए बावली बेटी, बगड़ में बहू देखूं ना, छन छन करती हांडै, इसी सुथरी लागै, हाड़ती की चूड़ी, भार्या पजेब, ये पजेब भी इसी पहर रही है नाम मात्र की। ए माँ, क्यों खर्चा का घर बनाण लाग रही है? भाभी देखे कितनी सुथरी रही, मेकअप करण की जरूरत सै के? अरे तन्नै ना बेरा बावळा बोझड़ा, तन्नै ज्ञान हो जाएगा ना, उदन तो सबनै ज्ञान हो जाएगा। बहू सिंगर करवै ना तो आदमी की उम्र लंबी होया करै। मन्नै तो घणी ए देख ली अपनी गाल में, कितने उनके लोगां की उम्र घटदी। आधियां के तो पोचे ए नू पावैंगे, किसे की एडी गोबर में भरी पावैगी, किसे के हाथ भरे पावैंगे। तू न्यू ए देखदा हांड्या करै के? भाई चाहे वो गोबर में लिबड़ी पड़ी रहो, पर मेरी बहू मन्नै इसी आच्छी कोनी लागै। अर बेटी, तेरे तै कह दी ना मन्नै, नहा धो के नए नए सूट पहरै, नई नई साड़ी पहरै, आच्छा सिंगार करै। देखो देखण आली आवै तो न्यू कह दे, भाई बहू तो पिंकी के आ रही है। आए माँ। और तो फैल सै सारी। ठीक सै माँ। के कितना काला माणस हो, मेकअप करी जागा, करी जागा, दिखै काला गा, भूरा नहीं दिखेगा। अब मेरी भाभी देख, इब भी कितनी सुथरी दिखण लाग रही है, न्यू शीशा है। तेरे ये ढाई चावल न्यारे ना रांध्या करें, मेरा भतीज, चाल जा, जा, कर ले काम। फिर जरूरी है के खर्चा करना? हाँ, करूंगी, करूंगी खर्चा, मेरी बहू। बहम पाले एक बात का, जिद्दी बणा बैठा है। तन्नै कोनी बेरा, चले जा। ए माँ, ठीक सै, लड़ाई ना करो तुम। लड़ाई कोनी करती बेटी, अर मैं आऊं ना खेत में तै, इतणे मन्नै तैयार होई पाणी चाहिए। सुथरी सी, अक मैं देख कर राजी हो जाऊं। सारी बात ना मानिए माँ की, नहीं पागल बना देगी। तू जा सक ना, काट दूंगी घेटी तेरी दराती गेल। मेरा तलाकी तू। ले पल्ली दे दे बेटा मन्ने, ले जाया हूँ मैं, ये लुगड़ी सी ये ले जाऊँ। तन्ने सही दुकान कर ली। जिसा रहा सोनू, क्याहें की भड़क नी, बढ़िया खाऊं, बढ़िया पीऊं, ठीक, जी मर्जी जगह आऊं जाऊं। थारा तो दोनों का मूत लिकड़्या रै लुगाइयां ने देख देख के ने। के करां, रोटी खाणी है हमने। अरे यो है सही सा। एक बात है भाई, भलूरा है तू, सारी हाण रोटी खाणी है, हैं? मर्द आदमी है, मर्दानगी ना भूलै। हो जाण दे तेरा ब्याह, बेरा पट जा तन्ने भी। मैं फूकण ने बीमारी घाल लूंगा गल में, बावली बूच। तेरा ब्याह देख के छक लिया मैं तो। 8 बजे पाछे फोन भी कोन ठांदे थम कोई सा। यार बंद कर दे इन बातां ने, पूरा पहले ही दिमाग खराब हो रहा है। तेरे की ढाल जिंदगी जीण का जी करे है भाई। अगले जन्म में जियोगे मेरे की ढाल, अभी तो राजी आदमी है भाई। सारी बात बात सुन ले, 15 बजे तो जाओ थारा भाई गुड़गाम में बार में, ठीक है, नू बढ़ाओ 10-10 के नोट उड़ै, जितने भी खुले पीसे हम दुकान में सारे इकट्ठे कर ले जा। देख लिया। स्वाद आ रहे। मन्ने तो देख लिया, तेरे तै कहूँ हूँ, इसने घाल देगी थोड़े गाम में। मेरे लिए ना कोई फिक्र है कोनी मेरी, मैं किमे करूँ कि ना करूँ हूँ। बात सुन लो भाई। इसके धोरे चालांगे। दोनों चाल दे हो ना, थारा दोनों का खर्चा मेरी ओर ते फेर। ओ मेरा भाई, मैं कित्ते कोन जा सकदा, तन्ने बेरा है, इसे खूंटे का बांध राख्या हूँ, ना तो घर का, ना घाट का। एक बात बता, मेरी तो जिंदगी चल ठीक सै जिसी है, अर तन्ने मेरी जमा ए डोब दी। अरे एक जणा तो गेल्या चाल पड़ो, घरक्यां ते भी किमे कहूंगा। ओ भाई, मैं थारे गेली हूँ, थमने जो करणा हो ना, वो कर ल्यो, लेकिन एक काम करियो, मन्ने कमरा दुवा दियो, मन्ने किसे छोरी के चक्कर में ना फंसवा दियो। फिर एक काम कर ले डिम्पल, तू कमरा इब क्यों पीसे लगवावे है? गाड़ी डिग्गी में लोट जिए। ए, तेरा सुसरा जमा गिरेवड़ा, इतना डरै सै। यार यो ना, अर तेरी भाभी, ये दो मेरी जिंदगी में इसे आए हैं, मन्ने आगे नहीं बढ़न दे रहे। हाँ, सही कहण लाग रहा है, मेरे बाबू ने मैं आगे कोन बढ़न दिया, अर तन्ने मैं। सही है भाई, सही चाल रहा है, बढ़िया। काचे काट्या कर ले। देख गया? ले ले। हाँ, कितनी तावली हाथ आगै नै करया है। इस काले मुँह आली ने समझा दिए, अगर इसके पथरी हो रही है, इसका ऑपरेशन करावांगे, 2-3 दिन लागेंगे उड़ै। ओ भाई, मेरे भी क्यों पथरी करो हो, क्यों मेरा पेट कटवाओ हो? चालणा है ढंग तै चाल पड़ो। अर मैं ये जिंदगी नहीं जीना चाहता, नुए कोनी करवांदा ब्याह मैं। अपना डर डर के कोन जिया जा भाई। हम फंस रहे हाँ, निकल लिया। धक्के फंस रहे हो, धक्के। कर ले बात। किस तै करूं? मन्ने तो किसे तै करनी ने, मेरी तो कोई बूझ है कोनी। मन्ने किस तै पूछणी है? तेरी माँ ने पूछ ले, छोटनी ने, बड़नी तो सारा देश पूछे है, तू छोटनी ने पूछ पूछ करे है। रहण दे, स्वाद ना ले तू मेरे। स्वाद के झूठे लियो, बता। तो पूछने पड़े यार, तन्ने बेरा। चल तैयारी कर ले फिर, जिंदगी रंगीन देखण जावांगे। ठीक सै। मधु। हाँ दिव्या। के करे बेबे? बस किमे ना, काम कुम करया था। आई तो मैं तेरे धोरे थी, मैं भी घेर का काम निपटा के ही आई हूँ। अरे मैं घेर में जाऊँ थी, बता के बात सै? वार कर दी तन्ने तो घणी काम ने। आई बेबे, देख किसी माणस ने नू कही स्याणे ने कि घर में जो रोटी ना मिलदी हो ना, तो बाहर तो खाण जा के आओ। की मतलब, मेरे समझ में ना आई। मतलब यो सै, देख किमे ना किमे कमी तेरे में होगी, और जब कमी सै तो मेरा डॉक्टर के दिखा। मैं तन्ने नू कहना चाहूँ हूँ, लुगाई लोग के पीछे होया करे, और जब लोग ने टाइम पे चाह पानी रोटी सब्जी किमे ना मिलेगी, तो तू बाहर होटलां में हांडेगा। सही कहवे बेबे, किते न किते मेरे में ही कमी रहगी। मेरे तो ये बात कदे दिमाग में भी ना आई, और मन्ने तो कदे भी ना सोची थी बाहर जागा वो। बाहर तो जागा, अर इब तो तेरे दिमाग में आगी, सुधार ले अपनी कमियां ने। अरे तेरे ला तो बिगड़े बिगड़े, मेरे ला और बिगाड़ देगा। ये तो शुक्र सै वो मेरे हाथ में सै। गलती अगर मन्ने करी है तो सुधारनी भी मन्ने ही पड़ेगी। और मेरे तै तो मेरी सासू भी कहा करती, मन्ने कदे ध्यान ना दिया उसकी बातां पे। और सारी हाण समझाया करदी, बेटी सिंगर के रहा कर और बहुआं की ढाल सुथरी लागे। मन्ने के बेरा था, वा नू समझाया करदी मन्ने। कहवे तो ठीक ही है, लुगाई ने हार सिंगार करके रहना चाहिए। ठीक सै बेबे, ध्यान दूंगी आगे तै। मैं भी चालूँ हूँ, घेर का काम पड़्या। आजा, बैठ जा, चाय पाणी पी जाइए। फेर कद आऊंगी बेबे, अब तो मन्ने चूड़े खरीद के लाणे नए। ए, मेरे खातर भी ले आइए एक जोड़ी। माँ। हाँ बेटा, बोल। वो मैं कहूँ थी कि जै थम कहो तो मैं अर थारा बेटा हफ्ता 10 दिन खातर बाहर घूमण जावां। हाँ, हाँ बेटी, घूम आओ, ये तो बहुत अच्छी बात सै, नाटै कुण है? फिर माँ। परे नै चाल जा ना, बुढंगड़, शर्म कोनी आंदी तने? कती मैं बड़दा आवै सै, नू ना देखदा या बहू पल्ला में दुखी हो रही सै। मैं के कहूँ? तू के मना कंदा, जाके तेरा काम कर ले, सौ बात हो लुगाइयां की, जा। माँ, यो बेशरम हो रहा है, ठीक सै, फेर नू कह मेरी घर में इज्जत कोनी, सर पे बैठा रहेगा, नू मेरा बैठक खाली है, और खाट घाल की कोनी पड़ा रहा। सारी तेरी कमी सै, या डोरी उलझा रखी, या सुलझाऊं था मैं तो। तो इब आड़े सुलझावेगा के? चाल जा, पाछे सुलझ जाएगी ये तो। माँ, ये तो बहाने सै, ठीक सै। अरे भाभी, तू माँ के कानां में को बतावै ना, इसके कानां में बात पहुंचा दे सीधी। यो तो बहाना टोहवै है माँ के धोरै की। अरे जाण दे ना। हाँ बेटी, तू बोल, के कहवै थी? माँ, ये सूट भी पुराणे हो रहे थे, तो मैंने सोचू थी दो तीन सूट नए ले आंदी। साड़ी धरी तो है, पर वो तैयार ना हो रही। कोई बात ना बेटा, सूट ले आइए और एक आधी साड़ी ले आइए तेरी, ठीक सै? और सोनू का ले दिए एक आधा। अरे कोई मन्ने भी बताओ, के चाल रहा है, कित जा बहू? ले, इसते बता, मन्ने तो टाल कर दे, यो लेके देगा सबके में। शर्म कोनी आंदी तने, हाँ? भाभी अर भाई बाहर जाण की कहवैं सैं, घूम के आवैंगे, सुन ली होगी वह, यो कानां का मैल काढ लिया करे। अरे माँ, नू करिए, कैंची गेली दोनों कान काट की, मेरी भाभी का बैग में घाल दिए, सुणी जागा उड़े के बात कर रहे हैं ये दोनों जणे। तेरे कान नीचे इसे मारूंगा, डोली पे जागा। अरे पूछूं तो हूँ कित जागी, अरे के करेगी घूम के, घर में काम कोनी। यही तो बात सै, रोणा पड़ गया तेरा, है क्यों डूबण की पकड़ रहा है? बालकां की उम्र सै घूमण की, हाँ ढहण दे, तू तो मन्ने कदे लेके ना गया किते, आवै सै याद। ठीक सै, भेज ल्यो। जिब घर का काम करती रहोगी ना, मेरे ती ना कहिए। मैं अपणा आप कर लूंगी, तन्ने कोनी कहूँ काम की। जा, चले जा इबे। इब कितने धरती मूधी मारदा। हाँ। क्या करेगा? टूटा मरै सै बेचारा काम में, शर्म कोनी आंदी ने। वो रुपये चाहिए थे मन्ने। हाँ, रुपये भी दूंगी। वो पीसे दे जा बहू ने, 10 एक हजार रुपये कड़े बड़े हैं ने। माँ, यो नाक मारेगा, तू ले लिखी और दे दिए ठीक सै, अलमारी में धरे होंगे। कोई बात ना, मैं दूंगी लेकर। एक बै बूझ ते ल्यूं इस ना, फेर न्यू कहेगा, बूझ कोनी करी मेरी, रोवेगा कर्मा ना तो। कड़े बड़ गया इबे। अरे इसे, ये तो फोटो बढ़िया कोनी थे, और भेजण हैं। हाँ, काल जावांगे जब देखूँ। हाँ, ठीक है, भेज दे। वो मैं न्यू कहूँ थी। माँ घूमण जाण की कहवै थी वैष्णो देवी। तो फिर चलो। हाँ, तो फिर माँ ने ले जा। माँ एकली कोन जावे, आप भी तो चालोगे गैल। हाँ, तो मेरा उड़े के काम है, दोनों चले जाओ थम, संदीप ने ले जियो गेल्या। आपका ध्यान तो फोन में है, फोन तै ध्यान हटा के मेरी बात तो सुन लो एक बार। आपां ने चालना घूमण। बात कानां तै सुनी जाया करै, आँखां तै नहीं। तो फिर चालोगे ना? कह दी ना मन्ने, ले जियो ना। अरे इसका ऑपरेशन है पथरी का गुड़गांव में, मैं तो उड़े जाऊंगा। आपका के काम है उड़े? उसका परिवार चला जाएगा उसके साथ में, आप म्हारी गेल चालो। पागल है तू, म्हारी गेल चालो, दोस्त सै मेरा। तो इस फोन ने धर के मेरे ते बात करो। काम की चीज सै इसमें, के बात करूं तेरे ते? काम की बात करण लाग रही हूँ मैं भी। हाँ तो कह दी, अगले का ऑपरेशन है, हम दोरे नहीं होवांगे और कौन होगा? संभालना कोनी वो। फिर हम कोनी संभालनी? हाँ तो रह यार, संदीप रह, हमारे ही निकल जा गेल्या। बकवास करे उरे। और मेरे लत्ते पैक कर दे, 2-3 दिन में आऊंगा मोड़ दे। एहसास नहीं तुझको। मैं प्यार करूं कितना। दिव्या, ज्यूकर तन्नै कही ना, मन्नै नुए करया। आच्छी तै बढ़िया नई साड़ी लेके आई, वा पहरी मन्नै, सिंगरी भी, पर उसने मेरे कानी देख्या भी कोन्या। इब तू ए बता, मैं के करूं? तेरे कानी क्यों देखेगा बेबे वो? उसका ध्यान तो जा रहा गुड़गांव वाली टिकट पे। तो इब के करूं मैं, मेरे तो किम्मे समझ में ना आ रही। इब तो हाथ तै निकल लिया वो, बेशक ताली पिटे जा। मेरी माने तो एक काम और कर ले। लुगाई आले जितने भी हथकंडे थे, मन्नै तो सारे अपना लिए। इब तू ए बता, अगर किमे रह रहा तो करण नै, मैं तो वो कर ल्यूंगी। इब तो एक ए काम रह रहा है, जिसा करण लाग रहे वो, उनका जैसा तू करके दिखा। बावली हो रही के तू? ए, देख, मैं के तेरे तै नू कहूँ तू घर नै उजाड़ ले, मैं तेरे तै नू कहूँ हूँ, अपणे फोन नै उठा और जय सिया राम बोल के इंस्टाग्राम डाउनलोड कर ले। वो क्यों कर ल्यूँ, उसका के काम है? ए, तू इंस्टाग्राम में सारी हाण, इब देख, तन्नै उस तै टेम दिया, तू उस कानी लखाई और वो तन्नै इग्नोर मार गया, तेरे कानी देखा भी कोनी। और तू फोन में लागी रहोगी ना, उसका ध्यान तेरे कानी आपे आओगा। नू सोचेगा, "बेरा ना इसनै के पा गया, ये तो मेरे कानी देखदी कोनी।" वो आपे आगा आगा हांडेगा। के बात होगी जी, इसका क्या में ध्यान है? ना बेबे, यो काम मेरे पै ना करया जा, मन्नै तो डर लागे, मन्नै तो कदे चलाया ही ना सै। ए ओळे काम सै, चलाने के में मंत्र पढ़ने हैं, नू अर नू आंगली मारी जी, रील आपे आ जाए, तेरा ध्यान बटा रहेगा। सच्ची पूछे ना, इंस्टाग्राम पे तो इसी इसी रील आवै, ज्ञान भी दे। आए, फिर उस खातर तो आईडी बनानी पड़ेगी, दिखा है। मन्ने दे तू फोन। ना। समझा कर। चौधरी साहब ने घणा ही टाइम लगा दिया, मैं भी मिल लूँ रे, फिर उन वार हो जाएगी चौधरी ने। के करां जी, टाइम लागे जा सै। उड़ै लाइन में लागणा पड़े सै यूरिया लेण खातर, धानां में छिड़कणा सै। चलो कोई बात कोनी, इन कामां में टाइम लाग जाया करे। अच्छा, मैं एक बात कहूँ था। हाँ, बोलो जी। मधु ने कई दिन हो लिए घरां गए, जै आप कहो तो 5-7 दिन ले जाऊँ सूं इसने। हाँ, ले जाओ जी, मैं के नाटूं हूँ। हांड आवेगी थोड़े बहुत दिन। ना माँ, मैं कोनी जांदी कित्ते, आड़े रहूंगी मैं। ये क्यां तै बेटी? बस नुए, घर का काम कौन करेगा? तू एकली दुखी हो जाएगी फिर। ए बावली बेटी, घर का काम की चिंता ना करे, इब सै तेरी सासू काम करण जोगी। टूट जा ना मेरे, जब ना जाइए। चली जा बेटी, तेरा बाबू लेण आ रहा। अरे म्हारे भी तो अरमान सै बेटा, इब करवा चौथ का त्योहार आण लाग रहा, के मैं सूट साट दवा ल्याऊंगा बढ़िया बढ़िया। बाबू, सारी चीज है मेरे धोरे, नए सूट लेण की ना जरूरत है, फेर आ जाऊंगी मैं। फेर के आ जाओगी? आज माँ रै, चाल मेरे गैल, फेर बटेऊ ने परेशान करेगी ना पाछे। बाबू, इबे ना चाल सकती मैं, अर माँ की आसंग भी ना रहंदी, या तो नुए कह सै, कई दिन हो गए ना मन्नै घरां जाई। कोई बात ना, टेम होगा, फेर कह दूंगी मैं आपने, फेर आ जाइयो लेण। चाले पाड़ दिए छोरी तने तो, तेरा तो आड़ै करड़ा ए जी लाग रहा सै। तो बाबू, ये तो अच्छी बात सै ना। हाँ बेबे, तेरा जमा ए जाण ने जी ना करदा तेरा पीहर? ना करदा माँ जी, मैं तो आड़े रहूंगी तेरे धोरे। अर मैं जा के आऊँ, मन्नै किमे काम सै। ठीक है बाबू। बेरा ना जी, के जी मारी है इसका तो, ना तो भाज के जाया करें इतने दिन डटे पीछे तो। पहली छोरी इसी देखी है जिसका सुसराड़ में घणा जी लागे है और पीहर में कम। कोई बात ना जी, ना जांदी तो। आप बैठो, मैं थारे खातर रोटी राटी बना दूँ हूँ। ठीक सै चौधरण, बना ले, वो भी तेरे हाथ का हलवा खाए कई दिन हो लिए। कोई बात ना जी, बनाऊँ हूँ मैं, इतना आराम कर लो आप, के बेरा थारा घी कर दिए, कदे कंजूसी कर ले। ना जी। हुई बेचैनी सी, लगता है बेचैन तू। बावली हूँ मैं, लगता मुझे थोड़ा पागल तू। हाँ, मैं थोड़ी क्रेज़ी, हर जगह दिखता है तू। देख ले दिव्या, सारी रात के मैसेज आण लाग रहे हैं। मैं तो टेंशन के मारे सो भी ना पाई। बेरा ना कौन है यो हरीश। फिर के हो गया, मैसेज आ गया था, क्यों टेंशन ले रही है? टेंशन क्यों ना लूं, मन्ने तो कदे नहीं ये चलाई। और तो और वो भी आड़े है, खामखा मैसेज देख लेगा, कदे मेरे सिर पर ना चढ़ जा। तन्ने तो वाए बात कर दी, तुम करो तो नादानी और हम करें तो बेईमानी। बावली, क्यां चिंता ने खाई है तू, तू लागी रह, कोई दिक्कत कोन्या। आए, फिर नू बता, इस तै बात के करूँ मैं? यो तो बेरा ना किमे किमे पूछे सै, ठीक हो जी, हाँ जी, के करो हो, खाणा खा लिया? ये तो कोई बात कोनी, कर दिया कर रिप्लाई, के तन्ने खा जाएगा? और दूसरी बात या, तू फोन में बिजी रहोगी ना, जद तक अगला नू सोचेगा, बेरा ना कड़े बिजी रहे है, उसका ध्यान जद तेरे धोरे आओगा। हाँ, या बात तो सही कहे है। फिर कर दूँ ना इसकी बातां का रिप्लाई मैं? कर दिए बावली, मैं तने जब भी याए समझाऊँ थी, किमे कोनी बिगड़े, राजी खुशी तो बूझे है। और के तू उस धोरे जाई बैठी है, के बेरा अगला कोड किते का होगा। अरे इस आईडी पे ना कोई सच कोनी बोलदा। अच्छा। हाँ, बस इस पर यो आपां बात करे जावां, ध्यान बटी जाए, बिजी रही जावां, टाइम पास हो जाए। वो पक्का आ जाएगा ना मेरे धोरे फिर? ये भोका छोड़ तै बीड़ियां के पाछे लाग लिया, के करके छोड़ेगा? 4 दिन में एक भी नहीं लिया हूँ। फेर सांस की बीमारी कर देंगे ये। अरे, उरै नै आ जा, तू आ गया के? अड़ै बैठ जा। 800 रुपया की बीड़ी ले राखी दुकान पर बाबू ने। आज का होता वो? अरे न्यू कह सै 4 दिन में एक बंडल लिया हूँ, देख ले के बावली बूच बणा रहा मन्ने। हाँ, खेत में ही तो इतने बीड़ियां के टुकड़े मिले मन्ने पड़े, टुंडकणे वे। बता के किहड़े नाल जिमे है? अरे उड़े खेत आला कोठा में बीहड़ छत्ते लाग रहे थे, वो तोड़े थे। घणे चाले ना करे बुढ़ापा में, इब झूठ बोलणी भी सीख गया के? अच्छा, उड़े बड़या कोन जा था? तू न्यू कह दे ना भाई, बीड़ी मैं पीऊं सूं। फिर 800 की पी गया मैं, घर का सामान कोन ल्यांदा? ना मैं पी गया, आधे बिंडल मैं ल्याऊं हूँ। भाई। और आधे संदीप पियो है, है ना? 800-800 रुपये लाग्या करें के? घर का सामान तो मैं ल्याऊं सूं सारा। मेरे पीछे ना लागे, जिन बातां खातर मैं आड़े बिठा रखा हूँ ना, इस ते पूछ ले। हाँ भाई सोनू, उस बहू का तो किमे व्यवहार बदल्या बदल्या लागे है मन्ने। के बात है, के हो रहा है उसके? मन्ने के बेरा के हो रहा है? इसने किमे कही होगी। मैं के कहूँ था बाबू? तू कम पाणी में तो कोनी बेटा, किमे ना किमे तो कही होगी ना। इतने दिन हो गए बाबू, मन्ने जवाब ना दिया करदी, और आज इसा तोड़ का जवाब दिया, हचा की कही जब, न्यू बोली अपनी बनाओ और पियो। तो तेरी बहू है, बूझ ले, मेरे तै के बूझे है? को मैं उसने न्यू कहूँ माँ का काम ना करे। तो मेरी बहू थी जब तक हूँ, आज लग जवाब ना दिया था। मन्ने साची बता दे, तन्ने के कही है बहू ती? मन्ने रोटी मांगी थी, 20 मिनट में लेके आई है। ना या वाए बहू सै, बोल के गेला चाल्या करदी। ये फोन ठाई रखे है, के पा रहा है उस फोन में, साबा दिन उसमें लागी रहे। और आज तो वा भी आ रही थी दिव्या, उसके गेला बतलावे थी खड़ी, और मैं गई तो उल्टी भाजगी वा, खड़ी भी ना हुई 2 मिनट, कर कर राम राम, और बोल्या मन्ने काम सै। समझा दे ना बाबू, खामखा का बहम पाल रही है माँ। ये नू तो किसे ते तो बतलावेगी। या बात तो ठीक है छोरा, आस पड़ोस में कोई बात कर ले, उसमें के भुंडा है? भुंडा तो दिव्या भाभी है मेरी। हाँ भाई, दिव्या तो भाभी है तेरी। अरे या बहू, इसने कोनी समझांदा तू? या के खेल रचान लागी घर में? मैं तो किमे कहूँ कोनी माँ, समझी? और तेरे पर किमे कही जांदी हो तो मैं टोकूं भी कोनी। मन्ने ना बोल्या कर बीच में बार बार। ठीक सै भाई, बूझूंगी देखां के बात सै, और पाछा फिर आइए तू सींग पे ना के मेरी बहू ने क्यों कहवे है। सुणै के? पाणी लाइए? आप ए लियाओ, मैं रील देखूं। क्यों? क्यों के थी? पाणी तो ल्या सके है। तो आप भी जाके पी सको हो, मैं दुखी करनी जरूरी हूँ? चल कोई ना, तेरे खातर भी ल्याऊं। ले आइयो। देख ले, थोड़ा बहुत भी मेरे कान ध्यान नहीं दे रहा। इसकी लुगाई कित बिजी हो रही है, कित नी, किमे फर्क ही ना पड़ता। और मैं बावली हो रही हूँ। असल में फर्क क्यों पड़ेगा, लाग रहा है चैटिंग पे। फोन क्यां तै कोन ठांदी? कौन, मैं? हाँ। अगर तन्ने किमे काम है तो मेरे धोरै फोन क्यों मिलावै तू? तेरे भाई तै बात कर, उस आला पै कॉल कर। भाई तै काम कोनी मन्ने, काम तो तेरे तै है, तो तेरे धोरै फोन मिलाऊंगा। कै दिन तै मिलाण लाग रहा हूँ। मेरे धोरै फोन? तेरा दिमाग तो ठीक है, के कहण लाग रहा तू? अर मेरे तै के काम हो गया इसा तन्ने? काम तो मन्ने तेरे तै रह सारी उम्र। बहुत घणा पसंद करूँ तन्ने मैं, अर ब्याह करूँगा तेरे गेल्या मैं। छोड़ दे सोनू ने, के करेगी इसके धोरै? तेरा दिमाग तो ठीक है, के बोलण लाग रहा है? ठीक बोल रहा हूँ मैं। कै दिन तै अपना दुख लुकाओगी, मन्ने हर बात का बेरा है। कितनी कदर सै तेरी, छोड़ दे इसने। अर जिस हरीश तै तू बात करे है ना, मेरी आईडी है वा हरीश नाम तै। तू है वो? हाँ, मैं हूँ। पर इसमें बुराई के है, बता? कॉल करूँगा तेरे धोरै, कॉल ठा लिए। न्यू ना सोचिए टाइम पास करे है। तेरा जिंदगी भर साथ दूंगा दिल तै। दिव्या, जिस छोरे तै मैं बात करूँ हूँ, वो कोई और कोनी, हरीश है, उन्हें का दोस्त। हरीश है? और हरीश ने इन ताई बताई भी कोनी। इसका मतलब तो यो सै मधु, वो तन्ने पसंद करे है। और दिव्या, उसने तो मेरे तै बेरा नी किसी किसी बात कह दी। के करूँ मैं, मेरे तो कुछ समझ में ना आ रहा। किसी किसी बात के कह दी? टाइम निकाला उसने तेरी खातर। हाँ, तो नू बोला वो, मैं तेरे तै ब्याह करना चाहूँ, तन्ने पसंद करूँ हूँ। हाँ तो सही है, कह दे सोनू ने और ले ले तलाक। और वो भी, वो कौन सी तेरी कदर करे है, कौन सा तेरे तै टाइम दे है? कोई प्यार व्यार कोनी करदा, वो तो इसा माणस है, 10 थालियां में मुंह मार के जब तेरे धोरै आवे, और तेरे कहने लखांदा भी कोनी। और यो तो शुक्र मना उसने इब्बे कोई मिली कोनी, और जै उसने कोई मिल जाएगी और वो तो ब्याह करके चला जाएगा, तन्ने छोड़ जाओगा। और भगवान ने तेरे तै बहुत बढ़िया मौका दिया यो, वो तेरे लात मारे, उसतै बढ़िया तू लात मार दे उसके। सोचा ना, ठीक कहूँ हूँ मैं। क्या रहा है? क्यों मारण लाग रहा है? तन्ने कोनी बेरा क्यां तै मारण लाग रहा हूँ? देख, हैं? बावला होगा के? बावला तन्ने बना रखा हूँ, समझ गई? के कर दिया मन्ने इसा? मधु दी के शिक्षा दे थी तैं? हैं? के शिक्षा दे थी? के शिक्षा दे दी मन्ने उस ताई? तन्ने कोनी बेरा? हैं? बसे बसाए घर ने क्यों उजाड़न लाग रही तू? मैं उजाड़ रही हूँ? और कौन उजाड़ा है? उजाड़न की राही थमने शुरू करी थी। मन्ने तो उससे बताई है, क्योंकि वो घुट घुट के जीन लाग रही थी। घुट घुट के क्या जीन लाग रही थी वा? हैं? सही चालन रहा था उनका काम? नू सही चालन लाग रहा था। गुड़गांव जाके ना दे दी रात ने, बहाना लेके कि हरीश का पथरी होगी। तू चुप हो जा, फिर मैं भी गया था, तू छोड़ के कोनी गई मन्ने। मेरा में दम सै, मैं अपने घर ने सही राख सकूं और तन्ने राख सकूं। और जिस दिन तू गलत राही पे चाल गया, मधु ने तो बहुत टाइम लगा दिया, मिनट लगाऊंगी मैं। पछताओगी एक दिन, बहुत बड़ा पाप कर रखा तन्ने। इसने पाप कब है? और अपना दोस्त ने समझा ना, वो पाप करन लाग रहा। अरे रहन दे, गऊ बरगा आदमी है, ठीक? जै इसे गऊ बरगे होगे ना तो गुड़गांव धक्के खान कोन जावे। तू चुप हो जा, सही बताऊं, तेरी सोड़सी इसी भर दूंगा, समझ में ना आओगी। भर देगा मेरी सोड़सी। हरीश। हाँ। कित जा? काम जा था। एक बात बता, तू ये गलत काम क्यों करन लाग रहा है? मन्ने के गलत काम कर दिया? तन्ने कोनी बेरा? जो बात सै साफ साफ बता, के कहना चाहवे है? बात या है, सोनू की बहू गेले के चाल रहा है तेरा? दोस्त है, भाई है अपना वो। मैं फिर कौन सा दुश्मन बताण लाग रहा हूँ उसने? दोस्त सै ने, जिब ये सहारा लाण लाग रहा हूँ। ना तो उन्हें छोड़ के ने और किसे के जांदी रहेगी वा। पछताओगा एक दिन, समझा? देख, तन्ने बहुत घणी बार हो ली है, ये आंगली नू कर दे। आंगली तो तोड़ूंगा बीच में हुआ तो। अरे एक टांग तो साबत रह रही है ना, दो जगह तोड़ दूंगा इसने। जितना बेरा है ना, उस बात ने भीतरे पी जिए, जिक्रा नहीं दे फालतू। जाना है ना, हरीश कह दिया रे मन्ने मदन नडी वाला। वा तो तेरी बात सही है, लेकिन जिस दिन बेरा पटैगा ना उसनै, तेरा के हाल होगा, वो सोचिए। अरे मेरा के हाल हो था, ओ गू गू बरखावे ना किते किते, ओ कोई सा बात कोनी करदा। अक मन्नै बेरा कोनी इस बात का। तो तन्नै उस्से की बहू पाई थी के बात करण नै, और किमे कोनी? जरूरत तो उसकी बहू नै थी, बता, पसंद तो मेरै वा। ठीक सै भाई, देखांगे के राह घाट होगा तेरा। राह घाट घालण की तो कर दे टाल, जो बात समझाई है ना, उस पर टल रहिए। दोबारा मौका नहीं दूंगा, या बात बता दी है। ये बात नै। आ जा। ये गाड़ी किसकी? रेंट पे ले आया हूँ। के करेगा? तेरे तै बताई नहीं थी, उस तै बात हो रही है अर काल मिलण बुलाओ है। छोड़ दे इन बातां नै। पागल हो रहा, छोड़ दे। तन्नै बेरा कितने दिन हो गए? अर एक बात बताऊं, जै सही लग गई ना, ब्याह ही कर लूंगा। एक बात है, घर उजाड़न की सोच ली तन्नै? तो यार, जड़ै मेरी खुशी होगी, उड़ै तो मेरा घर बसेगा। बात अपनी कड़े ती हुई थी, टाइम पास तक की। क्यों, तेरा जी कोन्या लागा था? मन्नै नू कोन्या बेरा था तू भाभी नै धोखा दे देगा। सही कहूँ, घर नै संभाल ले, बढ़िया रहेगा तेरी खातर। तो इसका मतलब तू मेरे गेल्या जा कोनी? डर गया दिखा बहुत है, मैं एकला चला जाऊंगा। रुक जा, सही कहण लग रहा हूँ। कपड़े लेण जाऊँ, कल की तैयारी पहले ही करूँ अपनी। और तू एक काम कर, तू रहने दे। गलत करण लाग रहा सोनू। माए। हाँ भाई। गां ती पाणी तो प्या दिया है, इब सानी गेर नै, और चाट और मिला दिए, छक लेगी या चर के। भाई, तो धारां का टेम हो गया, इब किमे नहीं मिलांदी मैं। मधु। हाँ माँ। कित चाली बेटी? एक काम जा कहूँ थी। इसा के काम हो गया तन्नै बिना बताए जावै? वो मणियारी की दुकान पर तै कुछ सामान लेकर आणा है मन्नै। तो बेटी बता तो देंदी मन्नै, एकली जावै तो अच्छी लागै है न्यू। संदीप नै ले जा, मेरा तो दूध धार का टाइम हो रहा सै। ना माँ, मन्नै उड़ै के बेरा कितनी वार लाग जाएगी। अर ये उड़ै लुगाइयां में बैठ के के करेगा? मैं जाऊँ सूं, हैं, तावली आऊंगी। फिर भाभी चाल पड़दा। मधु। माँ, कोई बात कोनी, जावै है ना, टोक्या ना करै। अरे टोकदी कोनी मैं, या एकली तो किते ना जाया करै सै, आज क्यूकर गई? माँ, वा बात सही, एकली का काम होगा। मधु, के करण लाग रही है तू? तन्नै तो नू सोची थी उनका ध्यान तेरी तरफ आ जाएगा अगर तू यो सब करेगी तो, लेकिन तन्नै तो और कोई राह पकड़ ली। उनती धोखा देण की किस तरह सोच ली तन्नै? इतनी नीचे तू किस तरह गिर गई? इतना गलत काम तो उननै भी कदे कोनी करया था जो तू करण चाल पड़ी। एक बार भी नहीं सोची तन्नै मेरे इस कदम तै परिवार की इज्जत पर दाग लाग जाएगा। इब भी संभल जा मधु, देर कोनी हुई है। अगर तन्नै यो काम कर दिया नै तो किते जोगी नहीं रहेगी तू, ना घर की ना घाट की। ऊपर तै तेरे परिवार की बदनामी होगी वा न्यारी। बहुत गलत कर दिया मन्नै। रांझणा वे तेरे बिना, रांझणा मैं जी ना सकां। थाम ले हाथ मेरा, वे रांझणा मेरे सोहणिया, रांझणा वे तेरे बिना, रांझणा मैं जी ना सकां। क्यों रहा है? के बात है? बहुत बड़ी गलती होगी मेरे पे, माफ कर दो मन्ने। आप मेरी तरफ ध्यान ना दिया करते, तो मैंने सोचा मैं फोन में बिजी रहूंगी तो आपका ध्यान मेरी तरफ आ जाएगा और फिर मैं किसे छोरे ते मैसेज पे बात करण लग गई। अर इतनी गलत चाल पड़ी, आज अपने घर की दहलीज ने लांघ के उससे मिलण जाऊं थी। बहुत बड़ी गलती होगी मेरे पे, माफ कर दो मन्ने, माफ कर दो। जब तन्ने इतना सब कर ए लिया, तो मेरे ते बताण का के रह रहा है? मेरी ओड़ तै तो तू फ्री है, और जब तन्ने घर की दहलीज ए लांघ दी, फिर भी के रहा है? कोई फायदा ना है मधु। और मैं तेरे ते एक बात कहूँ हूँ, अगर तन्ने इतना सब कर लिया ना, तो एक काम और कर दे, मेरी जिंदगी तै और चली जाइए। हम भी आपां कदे कट्ठे नहीं रह सकते। ना, तो एक बार मेरी बात तो सुनो। यो पाणी आँख्यां का बिन बात तो आया ना, मेरी कुछ तै लागे थी, मेरी कुछ तै लागे थी, जो गया भुलाया ना। यो पाणी आँख्यां का। चाचा, गलती तो सारी मेरी है, मैं ही इसने गलत रास्ता पे लिया गई। हो सके तो माफ कर दियो। के माफ कर दूं तन्ने? शर्मिंदा तो मैं अपनी परवरिश पे हूं। इसी बेटी होया करे के? जी तो इसा करे है, दोनों हाथां ते इसका गला घोट दूं, जी तै मार दूं। पर इब यो हक भी कोन्या मन्ने। क्यों? बेटी होण का हक तो तन्ने खत्म कर दिया। आज जिस मझधार पर खड़ी सै ना छोरी तू, सिर्फ अपने कर्मां की वजह तै। बाबू। हाथ मत लगाओ मेरे। बाबू, मैं माफी कोनी मांगती, मैं मेरे खातर सजा मांगू हूँ, क्योंकि मन्ने मेरे पति तै धोखा नहीं दिया, मन्ने अपने हर रिश्ते तै धोखा दिया है। मैं तन्ने के सजा दूंगा? सजा तो मन्ने अपने आप तै देणी सै। क्यों? क्योंकि तेरे जैसी औलाद पैदा करी मन्ने। और तू उस दिन कह थी ना, बाबू, मैं तेरे गैल तेरे घर ना, ना जाऊं, आड़े रहूंगी। आज मैं खुद कहूं सूं, मेरे घर में बड़न की जरूरत ना है। उड़े चली जा उल्टी। अर जै हिम्मत सै ना, तो उन तै कहिए अक मेरे बाप ने मैं आज त्याग दी। सही कहवै बाबू तू, मैं थारी गैल रहण के लायक कोनी, क्योंकि मन्ने पाप ए इसा कर दिया। मैं तो बस इब धूल बराबर होगी, जो बस पायां नीचे आवेगी। मन्ने किसे तै उम्मीद कोनी कोई मेरी इज्जत करेगा, क्योंकि मन्ने मेरी इज्जत खुद माटी में रुला दी। मैं बस इब भुगतना चाहूँ और कुछ ना चाहती। हाँ तो भुगत जाके, मेरे आगे क्यों रोण लाग रही सै? रो उड़े जाके, मांग उड़े जाके माफी उन धोरे। तेरी सबतै बड़ी गुनहगार तो मैं हूँ। मन्ने कोनी बेरा था मेरे वे शब्द इतने भारी पड़ जावेंगे कि तेरी दुनिया ही उजड़ जावेगी। अर एक बात और कहूँ आज तेरे ते, जितना तेरे ते प्यार करया करता ना, उस ते 100 गुणा नफरत होगी मन्ने तेरे ते। खेत जाके अपना यो दाग धो लिए, ना किते कुआ जोड़ दे के मर जाइए, पर मेरे घर में मत आ जाइए कदे, शकल मत दिखा दिए छोरी। मौसा, इसने इतनी बड़ी तो सजा मिल गई। इसने ठोकरां में छोड़ो। ठोकरां में छोड़ूं? अरे इसने मैं कित्ते का ना छोड़ां रे, मैं कित मरूं जाके? इसकी माँ जीवै है ना, अर ये लक्षण देखे, जीते जी मर जा रे वा, तो भगवान ने बहुत बढ़िया करा। अक ये दिन दिखाण तै पहला वा भगवान ने अपणे धोरै बुला ली। चली जा आड़े तै, अर आगे तो बताइए, जा। आज पाछै मर गई तू मेरे खातर, अर मैं तेरे खातर। मेरे मरे का मुंह भी मत देख लिए। मधु। देख लिया होगा आज, 13 करोड़ कितना भरया है। समझाई थी ना उस दिन तू, के कहवै थी, भला करया है, यो भला है के? किसे का घर उजाड़ दिया तन्नै। भाई, नरे ढोबरे करके गेर दे हो संदीप, मेरे तै तो धुंदे नहीं ये सुसरे। माँ। हाँ। रोटी तो बर्तनां में खाई जागी और ठेकरियां में खावांगे। अर नू बता। तू तो मुंह लगा लगा इन ढोबरां नै गेर दे सै। यो पाणी भर के, अर या पाइप याड़े गेर दी। फेर इब सारे काम मैं करूँ के तू उठा दे? अक मेरे सिम गया सारा काम यो घर का। हाय माँ। हाँ। मेरी भाभी क्या काम कोनी करती, बर्तन बर्तनां का तो वा भी कर ले। भाई, भाभी की मर्जी सै, करे तो करे, ना भी करे अगली। माँ। हाँ। मैं मांज लूंगी बर्तन। ना बेटी, तू आराम कर ले, मैं आपे मांज लूंगी, मांज लिए मन्नै तो। ना माँ, और शर्मिंदा ना करे मन्नै। भटक गई थी मैं, पर इब मेरे समझ में आ गई, मैं गलत थी अर गलत राही पर चाल पड़ी थी। माफ कर दिए माँ मन्नै। कित लाग रही बेटा तू? और 24 घंटे बस फोन में पड़ी रहा करती, तेरे ते उल्टा सीधा बोल देती, तू किमे काम की कहती उसने नाट देती मैं। ए बावली बेटी, बावली हो रही सै तू, फेर मन्नै के तेरा बुरा मान्या कदे? अक मन्नै पलट के जवाब दिया? माँ कोई बात ना, बालक बुद्धि सै, आपे सुधर जाएगी। ना माँ, गलत तो करया है मन्नै, अर उसकी सजा भी मिलनी। बस तू आखिरी मौका दे दे मन्नै, मैं आगे तै शिकायत का कोई मौका ना दूं तेरे तै, सारा काम करूंगी आगे आगे। ए बावली बेटी, कोई बात ना, बालक बुद्धि थी, जिसी तेरे म्ह अकल थी उसे तन्नै काम कर लिए, अर इब तेरे अकल लाग गई ना, तो मैं के बुरा मान रही हूँ। रो ना बेटा, काम तो मैं अपना आप कर लूंगी, बस तू मन्नै राजी बोले जाया कर। माँ। वाए बहुत सै मेरे खातर तो। ले जा इसने भीतर नै। हाय, कड़ै हांडै तू? मैं ना बस काम ही करूँ थी। काम के आगे करे थी? बरत कोनी खोलना तन्नै? चांद लिकड़या, सारी लुगाई देखण लाग रही चांद नै। अर सोनू कड़ै है? माँ, वे बाहर जा रहे हैं। आज के मतलब होगा बाहर जाण का? डट जा, मैं करूंगी फोन उसके धोरै। कड़ै जा रहा है वो? माँ, वे कह के जा रहे हैं मेरे ते, लेट हो जाऊंगा, तो कोई जरूरत कोनी फोन करने की, खोल लूंगी मैं व्रत। एकली क्यूकर खोल लेगी? इसा मील कोनी चलदा, अर छोरा बिना बरत खुलै कोनी, उसनै आ जाण दे। तो आ जाएंगे जब खोल लूंगी। मन्नै न्यू बता दे, वो सै कड़ै अर कित गया सै, बिना बताए मारती। कित जावैं थे वे, काम पे जा रहे हैं, फालतू में थोड़ी हांड्या करै वे। इतना बड़ा बिजनेसमैन ना सै वो, तू तैयारी कर तेरी, मैं करूँ फोन उसके धोरै, देखां क्यूकर कोनी आवैगा। ग म ग रे सा रे नी सा ध। म्हारी इज्जत तो रोडां पर रुलदी हांडै है, अर तू और किते गुलछर्रे उड़ावै है। शर्म कोनी आंदी तन्नै? बस हनुमान जी, बराबर का हो रहा सै। जी तो न्यू करै ना, गला घोट के मार दूं मैं। कोई बात नहीं, गलती तो बालकां तै होया करै। अर बेटा, न्यू मत सोचिए अक आड़ै मैं अपणी छोरी की हिमायत लेके आया सूं। त्याग दी वा मन्नै। मैं सिर्फ इसलिए आया सूं अक तम दोनों आपस में जीवन साथी सो, अर जो भगवान नै थारे बीच में डोर बांध दी ना, उसमें गांठ ना पड़न दो। वा डोर तो टूट ली जी, अर उसनै तोड़ण आली थारी छोरी है। जो इब गांठ लाग के भी कोनी बंधै। अर मेरी के गलती है बाबू, जद मैं उसके गेल्या खुश ए नहीं था। मेरे भी तो सपने थे जो वा पूरे नहीं कर पा रही थी। के करदा, समझौता कर लेता सारी जिंदगी का उसके गेल्या। अर आज जो हो रहा है ना, यो सही होया है। मैं उसके बीच में कोई रोड़ा ना बन रहा। जड़ै उसनै जाणा हो वा जा सकै है, अर मन्नै जड़ै जाणा है, उड़ै मैं जा सकूं हूं। फालतू बोलै मेरे आगे। अरे कौन से सपने थे तेरे? जै वा ब्याही आंदी है, आंधी हो जांदी, जै उसका और किमे हो जांदा, तेरे सपने देखां, उसनै देखां। शर्म कोनी के तेरै जमा भी? अर गलती तेरी है सारी। तन्नै अपणी गृहस्थी पै ध्यान कोनी दिया, पाछै लिकड़ी है वा तो घर तै। अरे कम तै कम मेरी इज्जत का तो ख्याल कर ले रे। तू मन्नै एक बात बता, अरे उसनै जो करया सो करया, इब तू के करके आया सै? तू भी तो गुनाह करके आया सै। दे जवाब इब। Our new मत सोचिए मेरी बेटी का घर उजड़न लाग रहा, मैं ज्यां ती बोलन लाग रहा सूं। इसतै तो बढ़िया कोख ए उजड़ जा। बेटा, जब पति पत्नी एक बंधन में बंधै है ना, तो एक दायरा बन जाया करै। कोई उस दायरे तै बाहर लिकड़न की कोशिश करै ना, तो दूसरा इंसान उसनै पकड़ के खींचा करै। अरे वा तो तन्नै गलत होण तै रोकण खातर गलत होई सै। बेरा के जी, आजकाल के बालकां में इतना भी संयम कोनी। अरे रामायण तो देखी होगी, श्री राम 14 वर्ष के वनवास पै जावैं थे। लक्ष्मण की बहू उर्मिला 14 वर्ष उन्नै घर नै काटे हैं उनकी याद में। वो है पति पत्नी का रिश्ता। तेरे के समझ में आवैगा? तेरे पास गलती सुधारण का आखिरी मौका है। जब मेरे घर की इज्जत बचाई जांदी हो ना, तो बचा ले, ना नू समझ लिए तेरी ओड़ का तेरा बाप मर गया। एक करवा चौथ वो था जब मेरा देवर सामी खड़ा रहा करदा, चाली मां तै तू उसका मुंह देखा करदी, और आज बाट देख रही है और बाट देखणा ते भी कोनी आया वो। चांद नै अरघ दे दे, पत्नी का कर्तव्य होवै है व्रत नै संपूर्ण करना। ले, मान ले मेरी बात। मेरे खातर यो किसा करवा चौथ है? यो तो बस एक मैं घर क्यां की नजर में पत्नी होण का फर्ज निभाण लाग रही हूँ। अर असली बात तो या है, मैं व्रत करण की हकदार ए कोनी। जिस खातर मन्नै व्रत करया, मैं उसे की होकै ना रह पाई। भाभी, मन्नै ना बेरा के होया अर के ना, पर करवा चौथ पै नै तेरे खातर इसा तोहफा ल्याया हूँ, जिंदगी भर नै संभाल के राखणा पड़ेगा। के तोहफा है? सोनू भाई। तन्नै माफी मांगण की जरूरत कोनी मधु, सारी गलती तो मेरी ही है। भाई, जो बात हो नै वो भूल जा, अर भाभी का नै व्रत खुलवा दे। जी, आपनै तो मैं माफ कर दी, पर मेरे में इतनी हिम्मत कोनी अक मैं आप तै नजर मिला पाऊं। काम तो मन्नै भी इसा कोनी कर राख्या। रिश्ते में गलत दोनों होए थे आपां। माफ तो एक दूसरे तै आपां नै ही करणा पड़ेगा। पति पत्नी के रिश्ते के बीच में कदे भी दूसरे तै राय नहीं लेणी चाहिए। अपणा रिश्ता अपणा आप संभालणा चाहिए। तेरी या गलती होगी, मेरे तै तंग पाकै तन्नै दिव्या पै राय ली। जै आपां एक दूसरे तै ये बात करते तो आज इस मोड़ पै आंदे ही नहीं।